शुरुआत करू छूं। करतानी प्यारे भाइयो, देवेन मत मांगो, देव काई देनी। हक्क मांगो, हक्क। संघटना करोन आपणे हकेर सोतार कमाई मांगो। अन ऊ वेळा आवगी छे। देव काई देनी। तमने तयारी करणू लागच, संघटना करणू लागच। हा, आरक्षण सारू 35 किलो जरंग से समाज गोळा कर लीधो। मराठा उपोषण करतानी बादर जगेम अमर वेगो। अन अतरा समाज गोरमाटी रेतानी हमारी वात छेनी। वेचाय। वेचाय, तयारी करो। आज ये देशेर माई एक एक मनक्या देशे सारू मरगे, तम राष्ट्र सारू तो मरो। हा, एक माटी देश सारू मरगो नी। असो मरो, जवानी मरो, ओ 22 वर्ष मरो, ओर नाम इतिहासेम आवगो। जो तमारो नाम आज आयनी, एखादी वत जान मरगे तो। जरूर। आत काई मरोचो, पी लेतानी, खा लेतानी? जरूर, जरूर। ऍक्सिडेंट, आत काई मरोचो, मरोचो वत। मरीचाय तो अतरा मरीचाय आवडा। हा, आवडा मरीचाय तो जोडे मरीचाय, गर्दी मरीचाय। घरेम काई मरिया? आत काई मजा मरेरो? मरेरो तो भल्लो मोटो मरेरो। वो न कसं मजा। मरो। मरणो। हा। पछ असे जागे जाणो। पण ये वात हमार कन छेनी। ये वातेती हम भारी लार छा। अच्छा, अच्छा। अच्छा, काई का हमार लोई सळसळ करेनी। हा। ये लोई माई कुकडी, boiler, boiler. Boiler धरसगी। आपण सोळी खाते ती अंगाडी। आणि बायलर वो मनक्यार लोईन कम कर नाकरी। सोळी, सोळी। तो वो लोई सळसळ करो कोनी तमारो। हा। तमार बायलर पकोडा सीधी वेगी। हिम्मत कम वेगी। अरे मर्देनी गर्जना करो। वागे नाही। वागे नाही। वाघ काई पिवच? हा, लोई। लोई। गोरमाटी काई खावच? सोळोई। सोळोई। ओम काई नाकच? हा, लोई। लोई। वाघे सरीको गोरमाटी छ रे। वाघे सरीको गोरमाटी छ रे। इकडे बायलर खान बायलर सरीको बणरोच। मळ मत। मळ मत। वा, वा, वा। तयारी कर। वा। एक माटी घ्या, चलो कोनी? हा। याडी देशे सारू बली मारा जाता। आहा। अरे आंखी माई आंसू मत आए दारा। सारू बली मारा जाए दो। आंखी माई आंसू मत आए दारा। ए माता समाजेरे सारू मर जाए दो, तारे आंखी माई आंसू मत आए दो। देशे सारू बली मर जाए दो, तारे आंखी माई आंसू मत आए दो। 150 वर्ष वेगे इंग्रज सरकारेन। वा, वा। जायो तारे भारते मायान। वा भाई वा, भाई वा। भारी वेला पाडो भारतवासीन, कुट कुट ताणीन करायो खूब काम। ए हा, हा, हा। पेंदूरो मार चलाए दो, आंखी माई आंसू मत आए दो। लगे सारू भली मर जाए दो, आंखी माई आंसू मत आए दो। ओहो, भारतेम इंग्रज सरकार 150 वर्ष राज कीधो। आपणे भारतेम सोनो चांदी गंधात होतो। लंकाम सोनो कोनी ओतरा सोनो भारतेम र। इंग्रज सरकार आवगो, ओर धाकेती कई एक रुपया लोक जमीन घाल दिनी। नाके, नाके। हमने महंगा माना मोन र। हमारे घर काई मोठे छेनी। हलके हलके घर, झुपडा, येर घर, पालेर घर, पिसा सोने चांदी कत घालावा, जत वसे वतच घालगे खाड खोद गोदर। फोटो आया बान काढले। फोटो काढले। काई इंग्रज सरकार लुटलेगो। लुटो, लुटो। पूरो सोनो चांदी लुटलेगो। अन तमार सामू कागदेर रुपया। सोनो ओवडी, कागदी एवडी। कतराई फाटन, कतराई तुट। वारे वा हुशार। 150 वर्ष राज कीधो, 150 वर्ष। अन आज चांदीर किंमत छ 1 तोळार कतरा? 1300 रुपया। ऊ कलदार रुपया गोरमाटी कर। अभी तम देखो जुनी छावणी, कदी छावणी हुई तो हनुमान मनमान मांडी हुई तो खोदन देखो लाभ जावो तमने। खरो सुरू। नक्कीच छ होतं। पण वो पर जीव बेसगो केरी केरी तरी। वो डोकरा मर गया, जीव बेसगो पर। वो जतन करायचो। तम जा खोदेन, घेर लिया तमने ना, बाई की लो टोकळो लेन गोस। मारो मालक टोकळो लेन गोस। ई फुकड़ो कला लेन चलो आयो। जे टोकणो मत लीजो, टोकणो तमार घरेम तयार करजो। टोकणी टोकणो तमार घरेम तयार बस। अन वो टोकणे नाम से बेटा, वो टोकणे नाम से बेटी। ये तमने सुख दच। लोगोला कशेन लागो लागाच। मोतीलाल एमजी। मोतीलाल एमजी दयाल धानुरा, ये हमारे मित्र समूती 100 रुपये। 50। नहीं, 50, तार मनेती। 50 रुपये बहुमान दिने दया, धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन। चालू करके शुरुआत, शाबाश, सुख रखाड़, आणि कमाई दे। 100 रुपया। ए, तू का 50 ले जारूची? 100, 100। 100 रुपया बहुमान देवा, धन्यवाद। अरे बुडो मनक्या छु, मेरेलो मनक्या छु, 100 100 दरेच बिचारे। एक झोऱ्या तो गोळी सोबतच छ कमाल। गोळी मारे एक झोऱ्या सोबतच देव महाराज दिते भी है। भिकू महाराज देखो, हमारो भिकू महाराज दे। वकील महाराज देखो। एक झोऱ्या गोळीरो फरणच छ, जरा करतानी टिकरो छु। गोळी तुटगी, कमार होळी वेगी। करतानी गोळी बंद करे बने। 100 रुपया रे भाईयो, ये वो तो गोळीम जावच बरसात। करतानी बसरो छु। आणि पिसा का उपणेम घालो कोनी हो। आणि आशीर्वाद तमारोच छ। आणि आशीर्वाद तमारो छ, करतानी तररो छु। संतेरो प्रेम छ, संतेरो आशीर्वाद छ, तमारो प्रेम छ। संतेरो आशीर्वाद छ, तमारो मे पर दया छ। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। मनक्या पर मनक्या दया करी चाये। दया आपणे धर्मेरो मूळ छ। पण दया न किदेनी काई भलो वेनी। ओन काळ कना घेर लिये और काई पतो रेनी। और सरपारी वेयो। भक्तसिंह दी साथीदार लीधो। राजगुरु, सुखदेवजी। अन ओंदरो काई मेन मनक्या र दिल्ली कोर्टेर माई जेन जान मारे बाद दोई तीनी वेतानी। कुंवारे 22-22 वसेर। जातानी मारे ओंदरे जे जेना। ए हाओ। असे तीन बेटा वेते बलवान। वा, वा, वा। का मारा रे जो हमारे समाजेन। बेटो बेटो जागे परती क्यों करी जो ओंदून। वा, वा। तारो काटो काढी लाए रे, तारे आगी बाई, आजू बाजू आए रे। जागे सारू भाली मारे जाए रे, तारे आगी बाई, आजू बाजू आए रे। ओहो, जे जेन मारे। जे जेन मार नाके जातानी अन फरार वेगे। तू केलो को बेटो बेटो जागे बेटे कल्ला लगोची, मनक्या मारा रोज हमारा गोरगरीबेर। हाँ? अन हमने काई मारतो नी काई। मारन फरार वेगे, पण येंदूर पार्टी जास्त रे। ये तिन्ही जेपी जेपी हिंड रे। ओमाय फक्त एकले भक्तसिंहनच इंग्लिश वात आव। राजगुरु सुखदेवजीन कलावंत रो। बाम तयार करेरो, बम बंदूक तयार करेरो, असो ओंदुर कला र। पछ कला कला तिन्ही वेन जगो बचे पण पकड़ागे। पकड़े। पकड़ागे, जेल कर नाके। जेल कर नाके जना महात्मा गांधी जीवतो र। जना भक्तसिंह महात्मा गांधीन पत्र लखन दिनो। भा, म एक तारो समाजेरो जवान, तार भारतेरो जवान, तीन जवान हम कैदेम छा। तोन काई हमने छडार प्रयत्न करतो होस काई? महात्मा गांधीन पूछे। महात्मा गांधी हुशार। रात जातानी कना को बोल लिदो को इंग्रज सरकारेन। तमने केला को ई देश सोडून जावं लागच। ना वो केला एक बात करणं लागच, काई? वो तिन्ही शिवतरून फाशी देवं लागच। फाशी देते हुए तो हम देश सोडाचा। काई हरकत छेनी केला को। गांधी बचाया कोनी। फाशी देन लगाडी दिनो। देश बचाया सारू। अन गांधी ओर नाम अमर कर लिदो। ई बात कळेनी आपणे। जवानून छडार प्रयत्न किदो कोनी, फाशी चढीगी। अब इनून फाशी पे लगायो रो, पछ इनून पूछे, बेटा, अब तोन फाशी छ, रातेर 12 वाजता, तमार काई इच्छा छ को? जना भक्तसिंह काई कच, मारे एकच विचार छ काई, फक्त मार याडीती भेटन आदो, याडीती भेटन। हाय रे। भक्तसिंह केरो इंग्रज सरकारेन। मारी याडीती मनाय दो बोलन। ए हा हा। येरे बाद फाशी देलो भक्तसिंह। असो आवाज काढो उई जेले। ए वा, वा, वा। ओरी याडी। सारू भाली मार जाय दे, आगी माय, आजू मार आय दे। ओहो, भक्तसिंह भारत देशे सारू मरो। भारते सारू फाशी खादो। मारो भारत देश अमर रेणो। मार भारत देश स्वतंत्र रेणो, पण परतंत्र कोनी रेणो, ओर सारू फाशी खादो। अन तम जको दारू पी पी मररे छो बडा। जावनी आरक्षणे माई, कमावनी नाम, अन जाणो लागी है। हम काई जावा बुडे मनक्या, हम किती पडे जावा हम तो। हमार वेगो काम। जवान होऊन जावो लागी, जवान होऊन। जतराई जवान छे, उतरा पुरे गोरमाटीर जवान हक्क मागे सारू जावो लागी है। ST रो हक्क आंध्रान छे, कर्नाटकेन छे, प्रत्येक राज्यन छे, आणि हमनान का छेनी? हम काई भिकारी छे काई? हम काई दलेंद्र छे काई? हम भारत देशेम छेनी काई? हम तमने, तमार मतदानेम तमने मदत कोनी कररे काई? हनु करतानी वो मोदीन भाटी चाये। दणको वत लागी चाये। दणको, आतेरो दणको वत लागी चाये। समाज जमगो, वाह। वो समाज उन दिखाई चाये। अरे बाप रे, कतरा समाज छे भाई। आपणो समाज जमरो कोनी बडा। जमाणो। जमाया जनाज मळी पेन आपणेन काई न काई। हानु मळेनी, हानु। मळेनी। पछ याडीन लाय बलान, भक्तसिंहन लान बलान। पण याडी जको बरकाती आव का? पेटे माईर 9 महिना रकाडी छेनी। बरकाती याडी, याडी देखेन। भक्त हुबो छ आंगणेमा। देख लिदो सिंह ओरी याडीना। उबरेगो बेटा उठो, फोटो मुंडो फेरेन। ए हा, हा, हा। याडी तारो मुंडो मत दिखाय रे, दागी माई, आसू मत आय रे। याडी देशे सारू भली मर जाय रे, दागी माई, आसू मत आय रे। ओहो, याडी रोती आरी, याडीरो जीवाला थपरो कोनी। याडी रोती आई तो भक्तसिंह गेटे कन उभो रो। याडीन देख लिदो, मुंडो फेर लिदो। अन मुंडो फेरन उलटो बोलो, यो रोयवाळो मुंडो मन वता मत। आवडा सुरवीर बेटा तयार कर मेली छी। म देशे सारू मररो छूं, अन तू रोरी छी। रो मत। तारी सरीकी याडी पैदा वेणो, अशी वीर पैदा करेन। हमारा भजन करी, भजन बोले नी काई? तोन हाक मारू सगुणा मावेली। तोन हाक मारू मर्यामा मावेली। कुणस मावेली छू? वागेवाळी। तोन हाक मारू वागेवाळी मावेली। ये तो वागेवाळी। वो तो मरगी लारस। ओर वागाई मरगो ना, वोई मरगो। वो कशेर रे अब? येच वागेवाळी। धरती माता पैदा कर मेली छी। आणि इंदूर कंती वीर पैदा आवछ, इंदूरज कंती भक्त पैदा आवछ, इंदूरज कंती ज्ञानी पैदा आवछ, आणि इंदूरज कंती अज्ञानी पैदा आवछ। असो एक जीवन छे, दूर छेनी। तम देव देव करते बेठे छो, देव तमज छो, देवेर खदान तमार कन छे। पण तमने कळरो कोनी, कळरो। कोनी। अहिल्याबाई, सामकाबाई, मांगीलाल, दोई बेटी, मांगीलाल दोई बेटी, इंदूर सामुती 51 रुपया ओर बापर आत्मा शांती मळ, अन भाई भाई आछे र, अन एक भेने पाछो प्रेम कर, अन एक भेनेन सन्ने तेवारेन बापना हरदाय, असो भेनेरो जीवाळा आछो करी जाय, असो आशीर्वाद मंगल करान सुरुवात करू छूं। आरती रे। हा? भोग लगा दो, भोग लगाओ नी। हा, लगा, लगा। भोग लगाओ सर, बोलू छूं नी। एक भजन बोलू छूं नी। हे सारे प्यारे भाइयो, ये जीवनेमा आये छा तो काहीतरी आछे रेन जावा। पुन्हा आयेनी। पामण छा पामण। पामणेनी जिंदगी छे। तो भक्तसिंह याडीन केतेनो, या आके माईर आसू लू, तार आंकीम आसू नी दिखाई छे, तोच म तोती बोली, तोच तोती। बोलू। आंकेरो आसू त काढ मत मन। हसतानी बोल याडी तारे बेटान। वाह भाई वाह, भाई वाह। तोच देखी हूँ म तारे चेहरेन, नी तो चले जाई हूँ फांसी पर लटकेन। ए हा, हा। तारो हसतो चेहरो दिसाय दे, आगी माई, आसू मत आय दे। याडी समाजेरे सारू मर जाय दे, आगी माई, आसू मत आय दे। ओ हो हो या। हसन मुंडो वताती वीस, आंकी माई आसू नी दिखाते वी तो मुंडो तो उसकला, तो बोलू छूं। याडी हासी पेट भरन, जना भक्तसिंह मुंडो फेरन हासो, ई शिकाला मर्दानी याडी। तारो बेटा मर्दानी छूं। या, म तार पेट जन्म लिदो छूं कलागो। तो म मररो छू कशेन? ई तोन कळच? आवडा बेटा पैदा करे कला तू भारत देश सारू मर्यो। म भारत देश सारू मररो छू। तो भारत देश मारो नाम अमर रिये। भारत देश मा मारो इतिहास रिये। बुडोपणे काई मळिये?